समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल अरहत सम्यक सम्बुद्धयात नमस्कार, वन्दना। वथें तुं गुरु भन्तेपिं सकसितं नं जिगु वन्दना दु। वथें तुं झायादीपिं सकल उपासक उपासिकापिं, थौं नं बुद्धचरितया बारे कयाः झीसं न्हापांगु हप्ताय् गन दिकःगु खः, अनं वयाः चाहिँ थ्व बुद्धचरित हानं न्ह्याके। विशेष कथं झीसं न्हापांगु हप्ताय् वसपोल भगवान बुद्ध, मतलब बोधिसत्व, मध्यम प्रतिपदालय् लगे जुइत चाहिँ थःम्हेस्यां याना वयाच्वंगु दुष्करचर्या दक्व त्वःताः मध्यम प्रतिपदालय् लगे जुल। व मध्यम प्रतिपदालय् लगे जू छाय् ले धाःसा थःम्हेस्यां यानाच्वनागु दुष्करचर्यां थःत बुद्धत्व ज्ञान लाभ जुइ मखुत धयागु खँ थुइकाः चाहिँ वसपोल बोधिसत्वं चाहिँ हानं हानं भिक्षाटन वनाः भचा भचा आहार खाना नयाः चाहिँ थःगु तापस प्रव्रज्या सुरु यायेगु चाहिँ वसपोलं याना बिज्याःगु खः। अबलय् हे झीसं न्हापांगु हप्ताय् धया थें वसपोलया उपस्थान यायेत वयाच्वंपिं सकलें, मतलब पञ्चवर्गीय भिक्षुपिं नं वसपोलयात त्वःताः इसिपतन मृगदायलय् वन। तर इमिसं त्वःता वंसां तक नं, पञ्चवर्गीय भिक्षुपिन्सं त्वःता वंसां तक नं सिद्धार्थ कुमार वसपोल बोधिसत्व अन हे उरुवेल धाःगु जनपदय् बास याना बिज्यात। अले अबलय् वसपोल बोधिसत्व उरुवेल जनपदलय् सेनानी धाःगु ग्रामय् बिज्यात। थ्व सेनानी धयागु ग्रामय्, थ्व सेनानी धयागु गामय् सेनानी कुटुम्बय् च्वंपिं हे कुटुम्बय् च्वंम्ह सुजाता धइम्ह म्ह्याय्मचा छम्ह दुगु जुयाच्वन। थ्व म्ह्याय्मचां चाहिँ थः ब्या छ्वये न्ह्यः छगू प्रार्थना याःगु मतिइ तःगु गथे ले धाःसा, झी आः नं दु धार्मिक कथं रूपं स्वःसां तक नं न्हापां नं अय् अय् हे धार्मिक पत्याः धयागु दुगु जुयाच्वन। सुजातां नं छु बिचाः यात ले, छगू बरमा, बरया सिमा क्वय् वनाः, निग्रोध सिमा क्वय् वनाः सुजाताया विश्वास छु जुल धाःसा, वं बिचाः यात, जि योग्यगु कुलय् ब्या छ्वये धुंकाः जिगु गर्भं, जिगु गर्भय् जन्म जुइम्ह मचा, व पहिलाम्ह मचा पुत्ररत्न जुल धाःसा, यदि काय् जन्म जुल धाःसा, जिं दच्छिकं पतिकं, दच्छिइ पतिकं हे थन थ्व वृक्ष निग्रोध वृक्षयाथाय् वयाः थ्व सिमाकुइ वृक्षदेवतायात जिं दच्छिपतिकं हे बलिकर्म याये, पुजा याये धइगु चाहिँ मतिइ तयाः प्रार्थना चाहिँ यानातःगु जुयाच्वन। अले वया भाग्यया रूपं हे सुजाता नं योग्यगु कुलय् ब्या छ्वये धुंकाः वया प्रथम गर्भय् नं वं बिचाः याःगु अनुसारं हे वया नं काय् मचा छम्ह बुल। वया कारणं यानाः चाहिँ वं दच्छिपतिकं हे थ्व निग्रोध सिमाकुइ वयाः, बर्माया सिमाकुइ वयाः चाहिँ व सिमाय् च्वनाच्वंम्ह देवतायात बलिकर्म याःगु चाहिँ जुयाच्वन। अले व हे वैशाख पुन्हि खुन्हु, अबलय् नं वया थ्व वैशाख पुन्हि खुन्हु न्हापां हे जिं थःगु पुजा यायेमाः धकाः चाहिँ पहिला न्हापां हे चाहिँ न्हापांगु दिनंनिसें हे वं थ्व वैशाख पुन्हि खुन्हु खीर दान यायेत चाहिँ वं गय् यानाः दुरु काल धइगु नं झीत कनातःगु दु। पहिला 1000 जना मासापिंके दुरु कयाः इमिगु व 1000 जना सायुपाखें काःपति दुरु 500 सापिन्त त्वंकल। व 500 सापिन्त त्वंके धुंकाः व 500 सापिंपाखें हे हानं दुरु कयाः 250 सापिन्त त्वंकल। थेना थेना हे 250 जना सापिंके कयाः 125 जवान व 125 सापिन्त त्वंकल। थेना थेना हे च्याम्ह तक यानाः व बछि बछि, बछि बछि यानाः हे थेना कयाः च्याम्ह सापिन्त दुरु त्वंकल। थेना सापिन्त दुरु त्वंके धुंकाः थ्व वैशाख पुन्हिया खुन्हु सुथय् न्हापनं हे खीर दान याये धकाः चाहिँ वं व अन्तिमय् च्याम्हय्सित त्वंकूपिं सापिन्थाय् वनाः दुरु काः वन। दुरु काः वंबलय् नं अचम्मया चिज, आश्चर्य मालेमाःगु चिज छु जुल ले धाःसा, मेमेबलय् जूसा दुरु कायेत साया मचापिं नं न्ह्यःने तयाः तिनि दुरु कायेमाःगु जुयाच्वन, तर व खुन्हु अथे साया मचात नं न्ह्याः वंगु मखु। उथें तुं थःम्हय्सियां दुरु कायेत थला ज्वना वंबलय् अथें हे व सापिंपाखें दुरु पिहां वल धकाः धयातःगु दु। अथे जूगुलिं वं थःगु हे ल्हातं हे व साया मचापिं न्ह्यःने छ्वये म्वाय्क हे थःम्हय्सियां हे वनाः थःगु ल्हातिं हे दुरु कयाः थःम्हय्सियां हे मि च्याकाः थःम्हय्सियां हे व खीर थुल। अथे खीर थुइ धुंकाः नं, अथे खीर थुयाच्वंबलय् नं आश्चर्यगु चिज जूगु दु कि वं अबलय् तयातःगु मि कुँ हे पिहां मवः धकाः धाइ। कुँ पिहां मवय्क मि झलझल जुइक, मतलब यक्व दासि नं मवय्क बांलाक खीर थुइ अःपु जुइक चाहिँ मि च्यानाच्वंगु जुल। व थें तुं हे खीर नं ग्वार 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 दाःसां तक नं फुति तक हे, छगू फुति तक जक हे व थलं बँय् कुथुं मवः धकाः धाइ। थपाय्सकं आश्चर्यगु चिज चाहिँ व खीर थूगु अवस्थाय् नं जुल। व थें तुं झीत धयातःगु दु कि वसपोल भगवान बुद्धं ग्रहण याना बिज्याइगु न्ह्यागु नं नसाय् व दक्व आहारय् भगवान बुद्धया भोजनय् चाहिँ द्यःपिन्सं वयाः ओजा धाःगुपति शक्ति तयु जूगु जुयाच्वन। अले थ्व द्यःपिन्सं ओजा तयुलय् नं निगू प्रकारं तःगु दु कि स्वंगू अवस्थाय् चाहिँ निगू प्रकारं तःगु दु। वसपोल बोधिसत्व बुद्धत्व प्राप्त जुइगु अवस्थाय्, मतलब कि थ्व विशाखां थुयाच्वंगु खीरय्, व थें तुं परिनिर्वाण जूगु अवस्थाय् वसपोलयात परिनिर्वाण जुइगु दिनय् भोजन दान याःगु भोजनय् धयागु थ्व निगू अवस्थाय् चाहिँ सम्बोधि प्राप्त जुइगु अवस्था व परिनिर्वाण जुइगु अवस्थाया भोजनय् चाहिँ अबलय् द्यःपिन्सं वयाः चाहिँ व भोजन थुयातःगु थलय् तुं हे ओजा क्वबाल, ओजा तल धकाः चाहिँ धयातःगु, व थलय् तुं हे तल धकाः। व थें तुं मेगु मेगु अवस्थाय् चाहिँ गय् यानाः तल ले धाःसा, थ्व सम्बोधि प्राप्त जुइगु अवस्था व परिनिर्वाण जुइगु अवस्था बाहेक मेगु मेगु दिनय् नं भगवान बुद्धं भोजन याइगु अवस्थाय् चाहिँ छपय् छपय् दतले जक ओजा तइ धकाः चाहिँ धयातःगु दु। यानि कि वसपोल बुद्धं छगू भोजनया अवस्थाय् 10पय् जक नया बिज्याइगु खःसा चाहिँ अबलय् व 10पय् जक, व 10गू गांसय् जक द्यःपिन्सं चाहिँ ओजा तयेगु जुयाच्वन। व थें तुं वसपोलं 20वटा गासं भोजन याना बिज्याइगु खःसा चाहिँ अबलय् 20वटा गांसय् जक ओजा तयेगु चाहिँ यात। तर थ्व दिं खुन्हु अथे मखु कि पुरा थलय् तुं हे चाहिँ द्यःपिन्सं वयाः चाहिँ थ्व ओजा बाल धकाः धयातःगु दु। ओके। आः थ्व आश्चर्य जूगु कारणं यानाः चाहिँ सुजाताया नं तसकं हे अचम्म, गबलें थ्व जूगु खंगु मखु, तर थौं मेमेगु दिंस्यां तसकं पाक्क, थ्व तसकं हे आश्चर्यगु चिज जुल धकाः मतिइ तयाः चाहिँ वं थः दासी पुन्ना धइम्ह थः दासीयात नं सःताः धाइ, हे पुन्ना, थौं मेगु मेगु दिं थें मखु, तसकं हे अचम्मगु खँ जूगु दु, तसकं आश्चर्यगु खँ जूगु दु। जिं गबलें थथे जूगु नं खने मरु, जिं खना नं मतया, तर थौं तसकं हे आश्चर्यगु चिज जूगु दु। पक्कां हे झी देवतापिं झीपाखे प्रसन्न जूगु जुइमाः। उकिं छ नं आः याकनं हे वनाः व सिमा क्वय् वनाः याकनं हे निग्रोध वृक्षया छचाःखेरं सफा याः हुँ धकाः चाहिँ पुन्ना दासीत नं धाल। पुन्ना दासीं नं ज्यू धकाः चाहिँ लिसः बियाः वन, व बरमाइथाय् वन। अबलय् वंबलय् चाहिँ वं बोधिसत्व अन च्वनाच्वंगु खन। बोधिसत्व नं झी वसपोल सिद्धार्थ बोधिसत्व नं थ्वयां छन्हु न्ह्यः चाहिँ अन हे उरुवेलय् मेथाय् च्वनाच्वना अन अबलय् बास याः च्वनाच्वंथासय् छगू सपना खंगु दु। व सपनाय् प्यता कारण खंगु दु, न्याता कारण खंगु दु वसपोलं। व नं, व न्याता कारण नं वसपोलं खने धुंकाः जि कन्हय् बुद्ध हे जुइ धइगु खँ थुइकाः चाहिँ वसपोलं सीकाः चाहिँ अन सेनानी ग्रामय् थ्व निग्रोध वृक्षया क्वय् च्वं बिज्याःगु खः धकाः चाहिँ धयातःगु दु। वसपोलं खना बिज्याःगु न्याता प्रकारया सपना गयो म्हगसय् चाहिँ वसपोलं खंका बिज्यात ले धयागु खँ नं झीसं न्यना ला तयागु हे दु जुइ। वसपोलं खनातःगु खंगु थ्व न्याता प्रकारया कारण, थ्व म्हगसय् खंगु कारण चाहिँ झीत अंगुत्तर निकाय धयागु किताबय्, ग्रन्थलि पञ्चक निपात धयागुलि चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु, महासुपिन सुत्त धकाः। अंगुत्तर निकायलि पञ्चक निपातय्। अंगुत्तर निकाय धयागु ग्रन्थ निपातया हिसाबं चाहिँ विभाजन यानातःगु दु। अले अय् हे निपात चाहिँ 11गू दु। उकी मध्ये न्यागूगु निपात पञ्चक निपात धकाः धाइ। व पञ्चक निपातलि महासुपिन सूत्रलि चाहिँ, महासुपिन सुत्तलि चाहिँ वसपोल बोधिसत्वं खंगु, थ्व पुन्हिया छन्ह्यः खंगु सपनाया बारे चाहिँ धयातःगु दु। अन धयातःगु दु गथे कि, तथागतस्स भिक्खवे अरहतो सम्मासम्बुद्धस्स पुब्बेव सम्बोधा अनभिसम्बुद्धस्स बोधिसत्तस्सेव सतो पञ्च सुपिना पातुरहेसुं। कतमे पञ्च? भिक्खवे भिक्षुपिं तथागतस्स अरहतो सम्मासम्बुद्धस्स। तथागत अर्हत सम्यक सम्बुद्धइत, सम्यक सम्बुद्ध पुब्बेव सम्बोधा, सम्बोधा धयो बुद्धत्व, पुब्बेव सम्बोधा धयो बुद्धत्व प्राप्त जुइ न्ह्यः हे। अनभिसम्बुद्धस्स बोधिसत्तस्सेव बुद्ध मजूम्ह, बुद्ध जुया मबिज्यानिम्ह बोधिसत्वइत, बोधिसत्वं सतो स्मृतिपूर्वकं हे, स्मृतिपूर्वकं हे पञ्च सुपिना पातुरहेसुं प्यता न्याता प्रकारयो म्हगसय् चाहिँ खंगु जुल धकाः चाहिँ धयातःगु दु। कतमे पञ्च, व न्याता प्रकार चाहिँ छु ले? वसपोलं पहिलां खंका बिज्याइ कि अयं महापठवी महाशयनं अहोसि। थ्व पुरा चक्रवाल सहित महापृथ्वीया थःयो शयन रूपं खंका बिज्यात। थःयो खाता थें जुल वसपोलइत। वथें तुं हिमाल पर्वत चाहिँ वसपोलयो फ्वंगा थें जुल। वथें तुं जवय् च्वंपति महासमुद्र चाहिँ, जवय् च्वं महासमुद्रलि, पश्चिमपाखे दुपति महासमुद्रलि चाहिँ थःयो जव ल्हाः तयातःगु जुल। वथें तुं पूर्वपाखे लाःगु महासमुद्रया द्यःने चाहिँ थःयो देपा ल्हाः तयातःगु जुल। वथें तुं दक्षिणपाखे चाहिँ, दक्षिण दिशापाखे चाहिँ वसपोल बोधिसत्व तुति झ्वलंका च्वनाच्वंगु थें चाहिँ अथे वसपोलं चाहिँ सपना खन। अले निगूगु सपना छु ले धाःसा, वसपोलयो तेपुचां कुश धयो घाँय् बुयावल। व कुश घाँय् बुयावयाः अझ नं थाथां वंवं, थाथां वंवं आकाशय् थ्यंकः वन धकाः धयातःगु दु। वथें तुं स्वंगूगु सपना चाहिँ वसपोलं खंका बिज्यात कि थःयो पालितले हाकु छ्यं दुपिं, वथें तुं तुयुपिं कीत वयाः चाहिँ पालितलनिसें पुलि तक हे त्वपुना च्वनाच्वन। वथें तुं हे प्यंगूगु सपना चाहिँ म्हगसय् वसपोलं गयो खंका बिज्यात ले धाःसा, नाना रंगयापिं पंक्षीपिं प्यम्ह वयाः वसपोल ब्वयाः वसपोलयो तुतिपालितलय् वयाः चाहिँ अथे वये धुंकाः व प्यम्ह पंक्षीपिं हे हानं तुयु रंगपिं जुल धकाः धयातःगु दु। वथें तुं न्यागूगु सपना, न्यागूगु म्हगसय् गयो खन ले धाःसा, अशुचिया द्यःने च्वनाच्वंसां नं, वसपोल अशुचिया द्यःने चंक्रमण यानाच्वंगु अवस्थाय् नं भ्याः भचा हे मकीक चंक्रमण याना बिज्यात धयो चाहिँ थयो न्याता प्रकारयो चाहिँ सपना म्हगसय् चाहिँ वसपोलं खन। अथवा न्याता प्रकारयो सपनायो बारे नं पूर्व निमित्त गयो छु खः ले धयाः नं धयातःगु दु। वसपोल थ्व महापृथ्वी शयन रूपं द्यनाच्वंगु खँ, थ्व हिमाल पर्वतय् छ्यं तयाः, थःगु फंगाया रूपं छ्यं तयाः, ल्हाः निखे चाक्वांक तुति झ्वलंकाः च्वनाच्वंगु खँ चाहिँ वसपोल आः बुद्ध जुइतिनि धयाः चाहिँ थ्व पूर्व निमित्त खः धकाः चाहिँ खँ धयाः धाइ। व थें तुं न्यंगु सपना, वसपोलं कुसा घाँय् थाहां वयाः, तेपुचां थाहां वयाः, बुया वयाः आकाशय् थ्यंक वन धकाः धयातःगुलिं पूर्व निमित्त, उकिया अर्थात् छु ले धाःसा, थःम्हेस्यां हे तुं थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग खंकाः बिज्याकाः आर्य अष्टाङ्गिक मार्ग अवबोध यानाः व थें तुं अवबोध याः थें तुं हे थ्व धर्म सकल सत्त्व प्राणीपिन्त नं, देवी देवतापिन्त, मनुष्यपिन्त, ब्रह्मगणपिन्त नं कना बिज्याइ धकाः चाहिँ थुकिया अर्थ जूगु जुल। व थें तुं स्वंगूगु सपनाय् म्हगसय् चाहिँ वसपोलं खंगु छु ले, छ्यं हाकुपिं, व थें तुं तुयु वसः पुनातःपिं, तुइसे च्वंपिं कीत वयाः पालितलंनिसें पुलिं तक त्वपुना च्वनाच्वन। थ्व तुयु वसः धयो उपासकपिनिगु वसः खः। व थें तुं छ्यं हाकु धयो, व छ्यं हाकु कारण सँ दुगुलिं हे छ्यं हाकु धयो अर्थ जुयाच्वन। व थें तुं तुयु वसः पुनातःपिं उपासकपिं, उपासिकापिं नं दक्वं मुनाः चाहिँ भगवान बुद्धयो शरणय् वनी, यावज्जीव शरणय् वनी धकाः चाहिँ खंगु खः धकाः धयातःगु दु। व थें तुं प्यंगूगु सपनायो अर्थ छु ले धाःसा, वसपोलं खंका बिज्यात कि थ्व प्यम्ह पंक्षीपिं वयाः व प्यम्ह नाना रंगया पंक्षीपिं हानं तुइसे च्वन धकाः। व चाहिँ छु ले, छु जूगु ले? नाना कुलय् च्वंपिं, विभिन्न कुलय् च्वंपिं मनूत, मतलब न्हापायो हिसाबं, भगवान बुद्धयो पालय् हिसाबं स्वयेगु खःसा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र धयो थ्व प्यंगू हे कुलय् च्वंपिं। थ्व जक मखु कि अझ छु छु कुल दु, व दक्व कुलं वयाः थ्व कुलय् विभाजन जुयाच्वंपिं न्ह्याम्ह वंसां तक नं भगवान बुद्धयो शरणय् वनाः भगवान बुद्धयापाखे प्रव्रजित जुयाः भगवान बुद्धयापाखे नं उपसम्पदा जुयाः थः गृह त्याग यानाः प्रव्रजित जुइ धुंकाः व सकलें हे थ्व धर्म अवबोध यानाः धर्म साक्षात्कार यानाः छगू हे विमुक्ति चाहिँ साक्षात्कार याइ धकाः चाहिँ वसपोलं खंका बिज्याःगु खः। व थें तुं न्यागूगु सपनालय् चाहिँ छु धयातःगु ले? अशुचि द्यःने चाहिँ व अशुचि भ्याः भचा हे मकीक चाहिँ वसपोल संक्रमण यानाच्वंगु धया। वसपोल भगवान बुद्ध धइम्ह थ्व चीवर, थ्व प्रव्रजितपिनिगु लागि दुगु प्यंगू प्रत्यय दु। मदय्कं मगाःगु। थ्व हे प्यता प्रत्यय रूपं चाहिँ प्रत्यय यानाः चाहिँ वसपोलपिनिगु जीविका चले जुइ। छु छु ले धाःसा चीवर, पिण्डपात, उथें तुं सेनासन, गिलानपच्चय धकाः धाइ। चीवर धयागु वसःयो रूपं खः चीवर। उथें तुं भन्तेपिनिगु चीवर दइ, गुरुमांपिनिगु चीवर। उथें तुं हे पिण्डपात धाल कि झी नसा जुल, नयेमाःगु जुल, खाना जुल। उथें तुं सेनासन धाल कि खाता, मेच, अयो, उथें तुं छेँ, व दक्व बिल्डिङ अयो दक्व नं सेनासनयो रूपं हे वनी। उथें तुं गिलानपच्चय धाल चाहिँ वासः जुल, विभिन्न रोग कइबलय् व रोग लंकेत वासः जुल। थ्व प्यता धयो झी न्ह्याम्हेसित नं माःगु हे खः, गृहस्थी च्वंसां नं माः, झी प्रव्रजित जुयाच्वंपिं जूसां नं झीत माःगु हे जुयाच्वनी। अखे थ्व प्यता प्रकारयो प्रत्यय नं लाभली स्वयेगु खःसा वसपोल भगवान बुद्ध अग्रलाभीम्ह खः। तर अय्सां अथे जूसां तक नं व लाभली लालच मकासे वसपोलं थ्व दक्व प्रत्यय चाहिँ परिभोग याना बिज्याये फु। थ्व प्रत्यलि थः दुबय् मजुसे, लालच, लोभ लालच मयासे थःयो प्रत्य चाहिँ न्ह्याक्व हे वसपोलयात उत्पन्न जूसां तक नं वसपोलं उपेक्षायो रूपं, उपेक्षायो मनं चाहिँ वसपोलं थ्व प्रत्य परिहरण याये फु, परिभोग याये फु धयो अर्थयो रूपं चाहिँ थ्व असुचियो द्यःने भतिचा हे मकीक चंक्रमण याःगुयो अर्थ जुयाच्वन। ओके, थयो न्याता प्रकारयो चाहिँ सपना म्हगसय् खन्यो चाहिँ वसपोलं जुल। म्हगसय् नं खन्यो प्यता प्रकारयो कारण दु। म्हगसय् खन्त धातुक्खोबतो, अनुभूतपुब्बतो, अले वथें तुं पुब्बनिमित्ततो, देवतोपसंहारतो धकाः थ्व प्यता प्रकारं चाहिँ झीसं म्हगसय् खन्यो जुयाच्वनी। झी न्ह्याम्हेस्यां म्हगसय् खंसां नं थ्व हे प्यता प्रकारं चाहिँ खनी। थ्व प्यता प्रकारयो रूपं छगू नं जूसां नं वथें तुं ल्वाकःबाकः जुया जूसां नं थुकिं चाहिँ सपना खन्यो चाहिँ, म्हगसय् खन्यो चाहिँ जुयाच्वनी। धातुक्खोबतो धयो थ्व झीगु शरीरय् च्वंगु वायु, कफ, वथें तुं पित्त धइगु थ्व स्वंगू कारणं यानाः झीगु शरीर न्ह्याबलें नं विभिन्न प्रकारं फरक जुया हे च्वनी। अले थ्वयो कारणं यानाः चाहिँ थ्व धातुक्खोबतो धातुयो क्षोभ जुयो कारणं यानाः थ्व छगू छगू अवस्थाय् छगू छगू रूपं मिलय् मजुसे, वथें तुं सम जुया जूसां नं अथे व क्षोभ जुयो कारणं यानाः चाहिँ सपना खनी धकाः चाहिँ धयातःगु दु। थुकियात चाहिँ धातुक्खोबतो धकाः धाइ। वथें तुं अनुभूतपुब्बतो धकाः नं छगू दु। अनुभूतपुब्बतो धकाः धयो, अनुभूत धयो झीसं न्हापा अनुभव याना तयागु। झीसं छु छु यानागु खः, छु यानागु खः, छु नयागु खः, गथे यानागु खः, गथे न्हिलागु खः, गथे थः पासापासापिं नाप न्हिलागु खः, वथें तुं इपिं नाप झी लय्ताय्का वयागु खः, झी ज्ञातिबन्धुपिं नाप झी गय् याना ज्या याना, वथें तुं छु छु याना, थयो अनुभवयो रूपं झीसं छु अनुभव याना तयागु दु, व अनुभवयो रूपं खनेगु सपनायात चाहिँ अनुभूतपुब्बतो धकाः धाइ। अनुभूत धयो अनुभव याःगु जुल, पुब्ब धयो न्हापा, न्हापा अनुभव याःगु उ कारणं यानाः खनेगुपति सपनायात चाहिँ अनुभूतपुब्बतो धकाः धाइ। वथें तुं हे देवतोपसंहारतो, देवतोपसंहारतो धयो द्यःपिनियो कारणं यानाः चाहिँ झीसं गबलें गबलें सपना खनी धकाः नं धयातःगु दु। द्यःपिनियो कारणं यानाः धयो झीत यःपिं जुइमा द्यःपिं, झीत मयःपिं द्यःपिं हे जुइमा, झीगु हितयो लागि जुयाच्वनीपिं द्यःपिं हे जुइमा, देवतापिं हे जुइमा, झीगु अहितयो लागि जुयाच्वंपिं देवतापिं हे जुइमा, थ्व देवतापिन्सं झीत अर्थयो लागि जूसां, अनर्थ यायेयो लागि जूसां तक नं इमिगु कारणं यानाः नं झीसं सपना खनीय, म्हगसय् खनीय धकाः चाहिँ धयातःगु दु। व द्यःपिनियो कारणं यानाः, द्यःपिनियो उपसंहरण यानाः खनेगुपति सपनायात, म्हगसयात चाहिँ देवतोपसंहारतो धकाः चाहिँ धयातःगु दु। वथें तुं हे पुब्बनिमित्ततो, पुब्बनिमित्ततो धकाः चाहिँ पूर्वनिमित्तयो रूपं खनेगुपति म्हगसयात चाहिँ पुब्बनिमित्त धकाः धयो। अर्थात् कि महामाया देवीं खंगु सपना, महामाया देवीं खंगु सपना चाहिँ पूर्वनिमित्तयो रूपं खंगु सपना खः। वय्कलं खन कि झी बोधिसत्व कोखय् जन्म जुइ वये न्ह्यः खंगु तुयुम्ह किसि वयाः पलेस्वां छप्वः ज्वनाः चाहिँ स्वकः थः द्यनाच्वंगु व मनोशिला पर्वतय् थःत द्यःपिन्सं यंका तयातःगु व मञ्च व खाता स्वकः चाःहिलाः जवपाखे दुहां वंगु वय्कलं खंकादिल। महामाया देवीं खन। व म्हगसय् खंगु कारण चाहिँ पुब्ब निमित्ततो धकाः धाइ, पूर्व निमित्तया रूपं चाहिँ खंगु धकाः। व थें तुं कोसल जुजुं 16गू सपना खंगु दु। व 16गू सपना नं लिपा जुइगु धकाः जक भगवान बुद्धं कना बिज्याःगु खः। लिपा जुइगु कथं चाहिँ उपमाया रूपं खंगु सपना खः धकाः चाहिँ भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु खः। व 16गू सपना नं पूर्व निमित्तया रूपं खंगु सपना धकाः धयातःगु दु। व थें तुं वसपोल बोधिसत्वं खंगु थ्व न्याता प्रकारया सपना नं पूर्व निमित्तया रूपं खंगु सपना धकाः चाहिँ कनातःगु दु। उकिं थज्याःगु सपना चाहिँ मखुगु नं जुइ यः, खःगु नं जुइ यः, तर गथे धयातःगु ले धाःसा न्हापांगु धातुक्खोबतो, व थें तुं अनुभूत पुब्बतो धयागु थ्व निगू कथं जुइगु खनेगु सपना चाहिँ गबलें नं खःगु जुइ मखु धकाः चाहिँ धयातःगु दु। व मखुगु हे जुइ, मतलब व सपना मात्र जक हे खः धकाः नं धयातःगु दु। व थें तुं देवतोपसंहारतो धयागु रूपं द्यःपिनिगु कारणं यानाः, द्यःपिन्सं यानाः झीसं खनेगु सपना व नं व खःगु नं जुइ फइ, मखुगु नं जुइ फइ धकाः चाहिँ कनातःगु दु। अले व थें तुं पूर्व निमित्तया रूपं खनेगु सपना चाहिँ अनिवार्य रूपं हे निश्चयनं हे थ्व चाहिँ खःगु हे जुइ धकाः चाहिँ धाइ। उकिं वसपोल बोधिसत्वं खंगु थ्व सपना चाहिँ पूर्व निमित्तया हिसाबं खंगु सपना खः। थ्व सपनाया बारे नं अझ विनिश्चय दनि, झीसं सपना खनेगु गय् अवस्थाय् खः धकाः। न्ह्यःगु अवस्थाय् झीसं सपना खनी मखु। सपना खनेगु धइगु हे बांलाक न्ह्यमवःगु अवस्थाय् खः। उकिं उकेत थ्व गय् अवस्था ले धकाः चाहिँ नं कनातःगु दु। कपिमिद्धपरेतो, कपिमिद्धपरेतो धकाः धयागु। माकःतय्‌या न्ह्यः गथे जुइ खः, अय् रूपं झी न्ह्यः वइबलय् चाहिँ थ्व सपना खनी धकाः चाहिँ धयातःगु दु। माकःतय्‌या न्ह्यः धयागु बांलाक वःगु न्ह्यः नं मखु। व थें तुं इमि व न्ह्यः वइच्वंबलय् छु जू धयाः बांलाक चाःगु नं मखु। उकिं बांलाक न्ह्यः वःगु नं मखु, बांलाक मचाःगु अवस्था धयागु चाहिँ थ्व माकःतय्‌या न्ह्यः वःगु अवस्था धकाः धाइ। छाय्‌धाःसा माकःत धइपिं खिचिक्क तक जक सः वःसां तक नं ग्याःपिं। झी नं आः याउँक बांलाक न्ह्यः वयाच्वंसा गबलें गबलें ला छु जुयाच्वन, गथे जुयाच्वन धयाः नं झीसं चाइ मखु। क्वथाय् सुं वया वंसां सःतूसां तक नं निकः स्वकः सःतल धायेवं तिनि झीसं न्ह्यः चाइ। व जुइगु कारण छाय् ले झी बांलाक याउँक न्ह्यः वइच्वंगु अवस्था जूगुलिं। तर बांलाक न्ह्यः मवः अवस्था जुल धायेवं चाहिँ छुं सः वये साथ हे झी न्ह्यलं चाइ, झी ग्यानाः नं वये यः। उकिं थ्व माकःतय्‌या न्ह्यः गथे खः, अय्‌गु अवस्थाय् झीगु न्ह्यः नं जुयाच्वन धाःसा चाहिँ थ्व सपना खनी, अय् अवस्थाय् चाहिँ सपना खनी धकाः धाइ। तर थय् अवस्थाय् खनीगु सपना नं कुशल नं जुइ यः, अकुशल नं जुइ यः, अव्याकृत नं जुइ यः धकाः नं कनातःगु दु। थ्व कुशल, अकुशल, अव्याकृत नं जुइ यः धयागु कारण चाहिँ छु ले धाःसा झीसं म्हगसय् दान ब्यूगु, धर्मश्रवण यानागु, व थें तुं झीसं आः कुशल धयाः छु धाइ, भिंगु चिज झीसं छु छु खनी, मेपिन्त ग्वाहालि यायेगु, अय्‌पति सपना खंसा चाहिँ व सपना नं कुशल चेतनाया रूपं खंपति सपना धकाः नं धाइ। व थें तुं झीसं म्हगसय् खनीबलय् मेपिन्त दाःगु, ख्याःगु, स्याःगु, ब्वःबीगु, थय् सपना खंगु खःसा चाहिँ अबलय् अकुशल नं सञ्चय जुयाच्वनी धकाः नं धयातःगु दु। थ्व अकुशल, मभिंगु, भिंगु धयागु निगुलं नं मुक्त जूगु अवस्था चाहिँ अव्याकृत धकाः चाहिँ धयातःगु दु। उकिं तर अथे धाःसां तक नं थथे कुशल चेतनाया रूपं जूसां नं, अकुशल चेतनाया रूपं जूसां नं प्रतिसन्धि बीत चाहिँ, प्रतिसन्धि कायेत चाहिँ बमलाःपति चेतना धकाः चाहिँ धाइ। थ्व चेतना यानाः चाहिँ झी थुकिया छु छु जुइ धइगु कारण चाहिँ झीसं अभिधर्मया कथं हे सीके माःगु जुइ, तर आःयात झीसं संक्षिप्त रूपं चाहिँ छु सीके माः ले धाःसा म्हगसय् खनेगुपति कुशल चेतना जुइमा, अकुशल चेतना जुइमा, थुकिया कारणं यानाः चाहिँ प्रतिसन्धि काये बहःजूपति, प्रतिसन्धि कायेत बहःलाःगुपति चेतना चाहिँ जूवनी मखु। तर अथे जूसां तक नं थ्व प्रतिसन्धि बीत, प्रतिसन्धि कायेत, मतलब हानं थ्व संसार, थ्व भवलय् उत्पन्न जुइत बहःमलाःगुपति कर्म जूसां तक नं, बहःमलाःगुपति चेतना जूसां तक नं, प्रवृत्तिया हिसाबं चाहिँ थुकिया मेव मेव कुशल अकुशल नाप वयाः गन गन गथे गथे मिले जू, कुशल नाप मिले जूसा कुशलया रूपं, अकुशल नाप मिले जूसा अकुशलया रूपं झीगु थ्व प्रवृत्तिलय् थ्व जीवन न्ह्यानाच्वंगु अवस्थाय् उपस्थम्भक जुयाः चाहिँ थज्याःगुपति चेतनां नं विपाक बी फइ धकाः नं धयातःगु दु। तर थ्व सपनाय् खनेगु धयागु चेतना अव्यावहारिक रूपं नं कनातःगु दु। प्रतिसन्धि जुइ मखु, प्रतिसन्धि कायेत बल्लाःगुपति प्रत्यय जुइ मखु, कर्म जुइ मखु, तर प्रवृत्तिया लागि चाहिँ छगू छगू कथं चाहिँ मेव मेव कुशल अकुशल नाप उपस्थम्भक जुजुं जुजुं ग्वाहालि यायां यायां चाहिँ विपाक नं बी फइगु अवस्था दु। अकिं झीसं झी न्ह्याबलें द्यनीबलय् नं थः बांलाःगु हे मन कयाः चाहिँ, मतलब ध्यान भावनाया रूपं हे, कर्मस्थानया रूपं हे, बांलाःगु चिज लुमंक लुमंकुं हे, बांलाःगु चिज हे स्मृति तताय् ततं हे द्यनेमाःगु कारण नं व हे खः। अकिं थ्व ला जुल आः, कारण थ्व अभिधर्मया कथं झीसं अझ नं थुइके माःगु दु। तर आःयात झीसं न्हाचः धयाथें झीसं हानं हानं धयाच्वना, थुके सीके माःगु कारण हे कुशल चेतना जूसां नं, अकुशल चेतना जूसां नं प्रतिसन्धि बीत लायक जुइ मखु, तर प्रवृत्ति हिसाबं चाहिँ विपाक बी फइ। तर व विपाक बीबलय् नं मेव मेव हे कुशल अकुशलयात कुशल अकुशलं उपस्थम्भक जुजुं हे ग्वाहालि यायां जक हे विपाक बीगु जुइ। अकिं झीसं बांमलाःगु म्हगसय् मखनेत मैत्री ध्यान, मैत्री ध्यान यायां द्यनेगु। व थें तुं द्यनाच्वंसां तक नं बुद्धानुस्मृति, धर्मानुस्मृति थें न्याःगु ध्यान यायां आनापानसति जूसां तक नं झीसं अथे यायां द्यने ज्यू। व झीसं मेव मेवया बारे बिचाः यायां द्यनेगु स्याने झी याना द्यन धाःसा सपना खनी मखु। बांमलाःगु सपना खंसां तक नं बांमलाःगु सपना खनी मखु। अकिं उकिया बारे नं झी भचा भाःपियाः चाहिँ थ्व सपनाया बारे कनेगु कारण चाहिँ वसपोल बोधिसत्वं खंगु सपनाया बारे जूगुलिं वसपोलं थ्व सपना खंके धुंकाः चाहिँ थ्व सपना खंगु चाहिँ चतुर्दशीया दिनय् धकाः चाहिँ धयातःगु दु। सुं सुं नं चाहिँ गनं गनं चाहिँ त्रयोदशी खुन्हु खन धकाः नं धयातःगु दु। तर यक्व मिले जू चाहिँ थ्व चतुर्दशीया खुन्हु चाहिँ धकाः चाहिँ झीसं धाये फइ। अथे खंके धुंकाः तिनि चाहिँ वसपोल व हे वैशाख पुन्हिया दिं खुन्हु चाहिँ वसपोल थ्व हे सेनानी ग्रामय् चाहिँ बिज्याःगु खः। अथे सपना खने धुंकाः नं अझ वसपोलं छु बिचाः यात ले धाःसा, यदि जि आः कपिलवस्तुय् च्वनाच्वनागु खः जूसा चाहिँ थ्व सपनाया बारे जिं थः बाःयात शुद्धोदन जुजुयात धाये ज्यू। वसपोलयात, जुजुयात धाःगु जूसा थुकिया गय् यानाः ग्रहण यायेमाःगु खः जुजुं याइ। यदि आः जि थन लिक्क जिमि मां दुगु खःसा जिं थ्व खँ मांयात धायेगु नं जुइ। तर आः इपिं सुं नं न्ह्यःने मरु, मां नं मरु, बाः नं न्ह्यःने मरु। व थें तुं थः ज्ञातिबन्धुपिं नं, थः विश्वासीपिं नं सुं न्ह्यःने मरु। उकिं जिं हे थ्वया बारे सीका काये, जिं थुकिया अर्थ ग्रहण याये धकाः थःम्हेस्यां हे लुमंक लुमंकं हे वसपोलं थुइका बिज्यात कि जि कन्हय् खुन्हु बुद्ध जुइतिनि धकाः। अय्‌नं बुद्ध जुइतिनि खः धकाः धयागु खँ लुमंकाः वसपोल वैशाख पुन्हि खुन्हु थ्व हे सेनानी ग्रामय् निग्रोध वृक्षया थ्व सिमा क्वय् चाहिँ च्वनाच्वं बिज्याःगु खः भिक्षाटन यायेत। भिक्षाटन यायेत नं अझ ई दनिगु जूगुलिं कारणं यानाः हे थ्व सिमा क्वय् च्वनाच्वंगु खः। उकिं आः हानं झीसं थ्व खँ सम्बन्ध यायेमाः कि झीसं न्हाचः धया थें, झीसं कना थें थ्व पुन्ना धइम्ह दासी थः सुजाता देवीया कारणं यानाः वं ब्वःगु ज्या पूवंकेत चाहिँ थन सिमा क्वय् थ्यंकः वःगु खः। अथे वःबलय् चाहिँ वं खन, बोधिसत्व चाहिँ खंगु खः। तर वं छु बिचाः यात ले धाःसा, का पक्कां हे थौं ला अय्सा द्यः प्रसन्न जू हे खः। थ्व द्यः प्रसन्न जू, थ्व वृक्ष देवता प्रसन्न जू कारणं हे यानाः थ्व वृक्ष देवता क्वहां बिज्यानाः चाहिँ थौं थ्व बलिकर्म, थ्व पुजा स्वीकार यायेत वइच्वंगु खः धकाः चाहिँ वं मतिइ तयाः व नं लय्तातां लय्तातां याकनं याकनं काचाय् काचाय् व नं थः सुजातायाथाय् वनाः चाहिँ थ्व खँ कं वन। अथे कं वने धुंकाः चाहिँ व सुजाता नं थ्व खँ न्यनाः तसकं हे लय्ताल। लय्तायाः चाहिँ वं पुन्ना दासीत धाल, अय्सा थौंनिसें छ जि म्ह्याय्या स्थानय्, जिगु म्ह्याय्या कथं च्वँ, छन्त जिं थौंनिसें म्ह्याय्या कथं जिं स्वीकार याये धकाः पुन्ना धइम्ह थ्व दासीत नं वं आवरण बिल, आवरणं सज्जे यात। अथे यानाः झन झन लय्तातां लय्तातां वं थुयातःगु खीर चाहिँ लुँया पात्र कयाः हयाः चाहिँ व खीर दक्व लुँया पात्रय् चाहिँ तःगु जुल। थःगु छेँय् थुयातःगु थलं लुँया पात्रय् चाहिँ दक्व खीर तल। व खीर तःबलय् नं भ्याः भचा हे मदीक, व थलय् भ्याः भचा मदीक दक्वं हे स्वर्ण पात्रलय् वन धकाः चाहिँ धयातःगु दु। अकय्त उपमा नं कनातःगु दु। पदुमपत्ता उदकं विनिवट्टित्वा सुवण्णपातियं पतिट्ठासि धकाः। थ्व धाःगु छु ले? पदुमपत्ता धयागु पलेस्वांया हः झीसं खनातःगु हे दु। थ्व पलेस्वांया हःलि लः भचा तल धायेगु। व लः भचा हानं झीसं कुर्का छ्वल धाःसा व लः फुति तक हे थाइ मखु। व लः दक्व क्वथुं वनी पलेस्वांया हः नं। अय् हे रूपं थःम्हेस्यां क्वबाःगुपति, पात्रलि क्वबाःगुपति, थःगु थलं पात्रय् क्वबाःगुपति दक्व थ्व खीर चाहिँ भ्याः भचा हे मदीक, बाकि मजुइक चाहिँ व सुवर्ण पात्रलि, लुँया पात्रलि चाहिँ लात धकाः चाहिँ धयातःगु। अकिं अथे पात्रलि नं व खीर दक्व तये धुंकाः मेगु छगू हे लुँया पात्र हयाः उकिं त्वपुनाः तुयु वसः नं हिनाः थःगु छ्यनय् व पात्र तयाः तसकं हे मन लय्ताय्क ताय्क चाहिँ व सुजाता अन हे निग्रोध सिमाया क्वय् वन। वं नं धात्थें हे खन, अन बोधिसत्व वयाच्वंगु खन। वया नं छु बिचाः वल ले, धात्थें हे वृक्ष देवता थन वयाच्वंगु खः धकाः चाहिँ वं नं थुइकाः अथे हे मतिइ तयाः न्ह्यःने वनाः चाहिँ व सुगन्धित जलं चाहिँ पहिलां वसपोल बोधिसत्वया ल्हाः सीकल, करुवां ल्हाः सीकल। अथे ल्हाः सीके धुंकाः चाहिँ अबलय् बोधिसत्वयाके दुपति पात्र चाहिँ अन्तर्धान जुल धकाः धाइ। बोधिसत्वयाके अबलय् तक दु पात्र चाहिँ छु ले? व प्रव्रजित जू अवस्थाय् घटीकार ब्रह्मां ब्यूपति पात्र चाहिँ अबलय् चाहिँ अन्तर्धान जुल धकाः धाःगु दु। अले व हे कारणं यानाः सुजातां ज्वना वःगु लुँया पात्र चाहिँ अबलय् बोधिसत्वयात लःल्हात। व लःल्हाःगु अवस्थाय् बोधिसत्वं चाहिँ सुजाताया ख्वाः स्वल धकाः नं धाइ। अथे ख्वाः स्वःगु कारण नं छु ले? व लुँया पात्र खः। लुँया पात्र लःल्हाये धुंकाः हानं बी मानिगु खः कि मखु धयागु नं खँ सीके माःगु जूगुलिं अबलय् सुजातां नं व स्वःगु खँ सीकाः चाहिँ वं धाल, सुजातां बोधिसत्वयात धाल, छलपोलं थःगु मन खुसि कथं चाहिँ थ्व पात्र, थ्व लुँया पात्र परिभोग याना बिज्याहुँ। व थें तुं वं सुजातां छु धाल ले? जिगु मनया इच्छा, जिगु मनया इच्छा गथे पूवन, छलपोलया इच्छा नं अथे हे पूवनेमा धकाः चाहिँ वं अथे धयाः चाहिँ व पात्र नं दान बियाः हानं लिहां वन। व पात्रया बारे छुं हे मतिइ मतसे, हानं अपेक्षा हे मयासे चाहिँ व लिहां वन धकाः चाहिँ धाल। अले अथे खीरया पात्र नाप, खीर नाप थ्व लुँया पात्र दान कया धुंकाः, वसपोलं दान कया बिज्याये धुंकाः अनं तुं हे वसपोल हानं नेरञ्जना नदी तीरय् थ्यंक बिज्यात। थ्व नेरञ्जना नदी तीरय् थ्यंक बिज्याये धुंकाः वसपोलं अन हे थः पात्र नं तीरय् तयाः, वसः नं अन हे तयाः वसपोल म्वःल्हुया बिज्यात। थ्व नेरञ्जना तीरय् थन दुगुपति तीर्थय् वसपोल म्वःल्हुया बिज्याःगुपति तीर्थ न्ह्याम्ह नं बुद्धपिं म्वःल्हुइगु तीर्थ धकाः चाहिँ कनातःगु दु। अले थन वसपोल म्वःल्हुया बिज्याये धुंकाः थः अन हे सिमा फसय् च्वनाः चाहिँ, सिमा फसय् च्वनाः चाहिँ वसपोलं व दान ब्यूगु खीर चाहिँ भपाः बिज्यात। अथे भोजन याये धुंकाः व भोजन याःगु नं गय् नाले झीसं ला न्यना तयागु नं दु। वसपोल बुद्ध जुइ धुंकाः न्हय्‌गू हप्ता हानं बिते याःगु दु। थ्व हे बोधिवृक्षया लिक्क व थें तुं चंक्रमण घर, रत्नघर धकाः अथे वसपोलं बिते याःगु अवस्था दु। थ्व न्ह्यागु नं अवस्थाय् चाहिँ वसपोलं थ्व न्हय्‌गू हे हप्तालि, मतलब 49गू दिनय् हे छुं नं हानं नया बिज्याःगु मरु, आहार नयेगु कथं छुं नं नया बिज्याःगु मरु, त्वनेगु कथं नं छुं नं नया बिज्याःगु नं मरु, व छुं नं अथे याःगु नं मरु। उकिं थ्व सुजातां ब्यूगु खीर दान वसपोलं अथे 49गू पय् यानाः चाहिँ नया बिज्यात धकाः चाहिँ, भपाः बिज्यात धकाः चाहिँ धयातःगु दु। अथे वसपोलं थ्व भोजन याये धुंकाः चाहिँ हानं अले वसपोल चाहिँ व हे नदी तीरय् च्वनाः चाहिँ वसपोलं बिचाः याना बिज्यात कि, सचाहं अज्ज बुद्धो भवितुं सक्खिस्सामि। अयं पाति पटिसोतं गच्छतु। व थें तुं नो चे सक्खिस्सामि अनुसोतं गच्छतु धकाः चाहिँ वसपोलं थथे यानाः मतिइ तयाः चाहिँ व पात्र चुइका बिज्यात। छु धाःबलय् यदि जि थौंया दिनय् बुद्ध हे जुइगु खःसा चाहिँ अयं पाति पटिसोतं गच्छतु। थ्व पात्र स्रोतया प्रतिरूपकया हिसाबं, मतलब थ्व स्रोत, मतलब जलधारा धयो, लः धयो न्ह्याबलें खुसि क्वय् क्वहां वनाच्वंगु जुइ। तर थ्व पात्र चाहिँ अःखतं न्ह्याः वनेमा धकाः चाहिँ वसपोलं बिचाः याःगु खः। उकियात पटिसोतं गच्छतु धकाः धाःगु। स्रोतया विपरीत रूपं, स्रोत वनेगु क्वय् खःसा, थ्व स्रोतया विपरीत रूपं च्वय् थाहां वनेमा धकाः चाहिँ, अःखतं न्ह्याः वनेमा धकाः चाहिँ बिचाः याना बिज्यात। यदि जि बुद्ध जुइ मखुगु खःसा, थौंया दिनय् जि बुद्ध हे जुइ मखुगु खःसा चाहिँ थ्व पात्र अनुसोतं गच्छतु। थ्व स्रोतया रूपं हे, स्रोत गय् याना वनी खः, अय् याना हे न्ह्याः वनेमा धकाः चाहिँ बिचाः यानाः चाहिँ पात्र अन चुइका बिज्यात धाइ। व पात्र चुइकूबलय् नं पटिसोतंया हिसाबं हे, प्रतिस्रोतया हिसाबं हे अःखतं हे न्ह्याः वन। अःखतं न्ह्याः वने धुंकाः 80 योजन तक वनाः चाहिँ अन हे चाचाः हिलाः व हे नदी क्वय् थ्यंकः वन धकाः धाइ। थ्व नेरञ्जना नदी तीरय् अन 80 योजन वने धुंकाः क्वय् थ्यंबलय् अन मेपिं न्हापायापिं बुद्धपिनि ककुसन्ध, कोनागमन, काश्यप व न्हापायापिं बुद्धपिनिगु पात्र नं अन दु धकाः धाइ। व हे पात्रलि स्वकः न्यान्यां, स्वंगू व स्वंगू पात्रलि नं न्यान्यां हे सः वय्क वय्क हे कुथुं वन। अथे कुथुं वने धुंकाः चाहिँ व क्वय् थ्यने धुंकाः दक्वसिबय् क्वय् प्यंगूगु पात्र चाहिँ वसपोल गौतम सम्मा सम्बुद्धया, मतलब झी सिद्धार्थ बोधिसत्वया पात्र धकाः चाहिँ धयातःगु। अथे सः वःबलय् चाहिँ थ्व नाग भवनय् थ्यंकः वंगु पात्र अथे सः वय्क थ्यंकः वने धुंकाः थ्व नाग भवनय् च्वंम्ह कालनागराज धइम्हय्सित चाहिँ थ्व सः ताये दइ। अथे सः ताये दइबलय् वं छु बिचाः याइ ले? म्हिगः नं छम्ह बुद्ध जन्म जुल, थौं नं छम्ह बुद्ध जन्म जुल धकाः चाहिँ व पात्र न्याःगुया हिसाबं चाहिँ वं अथे थुइका काइ। अथे थुइका काये धुंकाः वइ नं तसकं हे हर्ष उत्पन्न जुइ। व नं छगू छगू गीतिका चाहिँ वं नं कनी। अले थथे जुइ धुंकाः वसपोल आः थःगु इच्छा नं पूवनेगु खँ नं वसपोलं थन नं थुकिं कथं नं थ्व पात्र चुइका बिज्याःगु खँ नं थुइका बिज्याये धुंकाः चाहिँ हानं अनेक साल वनय् चाहिँ दुहां बिज्यानाः सन्ध्याकाः इलय् तक, सन्ध्या इलय् तक अन हे च्वना बिज्यानाः वसपोल अनं पिहां वल, पिहां बिज्यात। अथे पिहां बिज्याये धुंकाः चाहिँ लँय् बिचय् वसपोलं नापलाइ कि स्वत्थिय धइम्ह छम्ह ब्राह्मण। स्वत्थिय ब्राह्मण नापलाये धुंकाः स्वत्थिय ब्राह्मणं नं वसपोलया रूप स्वयाः वसपोल महापुरुष खः धइगु चाहिँ खँ थुइकाः चाहिँ वसपोलयात, बोधिसत्वयात कुसघाँय् च्यामू दान बी। व च्यामू दान नं वसपोलं स्वीकार याना बिज्याये धुंकाः वसपोल पिहां बिज्याःगु चाहिँ अबलय् बोधिमण्डलय् वनेत खः, बोधिवृक्षयाथाय् वनेत खः। अकिं अथे बोधिवृक्षयाथाय् बिज्यानाः व बोधिवृक्षया दक्षिणपाखे पहिला न्हापां बिज्याइ। दक्षिणपाखे बिज्यानाः पूर्वपाखे थः स्वया बिज्याइ। अथे स्वइबलय् छु जुइ ले धाःसा दक्षिणय् च्वंगु थ्व पुरा चक्रवालय् कुथुं वइ थें जुल। थ्व अवीचि नरक तक हे थ्यंकः थीथी वइ थें क्वहां वल धकाः धाइ। मतलब, उकिया मतलब चाहिँ छु ले? व अबलय् नं दक्षिणपाखे दुगुपति थ्व चक्रवाल नं कम्पन जुल, भूमिकम्प थें वल धकाः धाइ। व थें तुं उत्तरपाखे च्वंगु चक्रवाल चाहिँ भवाग्र तक थ्यंकः वं थें कम्पन जुल धकाः धाइ। व थें तुं थ्व थाय् नं बुद्ध जुइगु लागि योग्यगु थाय् मखु, मतलब, उत्तरपाखे स्वयाच्वनेगु थ्व पलंक, थ्व पर्यंक योग्यगु थाय् मखु धकाः चाहिँ वसपोल हानं पश्चिम दिशापाखे वनी। पश्चिम दिशापाखे वनाः पूर्वपाखे स्वया बिज्याइ। पूर्वपाखे स्वया बिज्याये धुंकाः अबलय् नं अन नं अथे हे जुइ। पश्चिमय् च्वंगुपति चक्रवाल कुथुं वइ थें जुइ। अवीचि थ्यंक थ्यंकः वः थें कुथुं वः थें जुइ। पूर्वय् च्वंगुपति चक्रवाल भवाग्र तक च्वय् थाहां वः थें जुइ, मतलब कम्पन हे जुइ। अले अय्‌नं तुं उत्तर दिशापाखे वनी, उत्तर दिशापाखे वनाः दक्षिणपाखे स्वया बिज्याइ, अबलय् नं अथे हे जुइ। अले अबलय् नं वसपोलं सीका काइ कि थ्व दिशाय् च्वंगुपति पर्यंक नं बुद्ध जुइत योग्यगु मखु धकाः। उकिं कारणं यानाः हानं वसपोल पूर्व दिशापाखे बिज्याइ, पूर्व दिशापाखे बिज्यानाः पश्चिम दिशापाखे चाहिँ स्वया बिज्याइगु खः। अथे पश्चिम दिशापाखे स्वया बिज्याइबलय् वसपोलं थुइका बिज्याइ कि थ्व पुरत्थि भागय् पन, पुरत्थि दिशा भागय् पन सब्बबुद्धानं पल्लङ्कट्ठानं तं नेवच्छम्बति न कम्पति धकाः धयातःगु दु। थ्व पूर्वयो दिशा धया धयागु सब्बबुद्धानं पल्लङ्कट्ठानं, दक्व बुद्धपिनिगु वज्रासन, मतलब पर्यंकयात, मतलब वसपोलपिं बुद्धत्व प्राप्त यायेत योग्यगु आसन खः, पर्यंक खः धकाः चाहिँ थुइका कया बिज्याइ। व थें तुं नेवच्छम्बति, गबलें नं कम्पन जुइ मखु, न कम्पति, गबलें नं अन भूमिकम्प धयागु वइ मखु धकाः चाहिँ कनातःगु दु अन वनलय्। उकिं थ्व थाय् चाहिँ बुद्ध जुइत, मतलब थ्व थाय् मतलब बोधिवृक्षयो पूर्वपाखे चाहिँ बुद्ध जुइत योग्यगु थाय् खः। दक्व न्हापायापिं बुद्धपिं नं थ्व हे थासय् वयाः, थ्व पूर्वपाखे वयाः हे थ्व क्लेश जालं मुक्त जुयाः सर्वज्ञता प्राप्त याना बिज्यात धयागु खँ लुमंकाः चाहिँ खँ थुइकाः चाहिँ वसपोलं नं अनें तुं हे थःत दान ब्यूगु व स्वत्थिया ब्राह्मणं दान ब्यूगु च्यामू चाहिँ थःम्हेस्यां कयाः ल्हातिइ कयाः चाहिँ भचा थाथा याःबलय् अनें तुं चकंक चाहिँ आसन लाना बिज्याना। अनें चतुरंग अधिष्ठान याना बिज्यात। चतुरंग वीर्य याना बिज्यात। व चतुरंग वीर्य धयागु गय् ले? कामं तचो च नहरो च अट्ठी च अवशिष्यतु। उपशुष्यतु शरीरं मंसलोहितं धकाः धाइ। कामं तचो च नहरो च अट्ठी च अवशुष्यतु। तचो धयागु थ्व छ्यंगू, नहारु नसा, व थें तुं अट्ठी थ्व अस्थि गुलि नं दु झीगु थ्व शरीरय्। थ्व दक्व वसपोलं बिचाः याना बिज्याइ कि थ्व जिगु शरीरय् गुलि नं थ्व छ्यंगू, नसा, व थें तुं थ्व अस्थि दु, व दक्वं बरु गना हे वनेमा। उपशुष्यतु शरीरे मंसलोहितं, थ्व शरीरय् च्वंगु मंस धयागु थ्व ला, लोहितं धयागु हि, थ्व ला व हि नं गना हे वंसां तक नं जि थ्व आसनं दनी मखु, बुद्ध मजुइकं जि थ्व आसनं दनी मखु, दना वये मखु धकाः चाहिँ मतिइ तयाः चाहिँ थ्व याःगु वीर्ययात चाहिँ चतुरंग समन्वागत वीर्य धकाः झीसं धायेगु जुइ। अले अय्‌नं वसपोलं वीर्य याना बिज्याःबलय् हजारौं हजारौं न न्यासां तक नं, बिजुली वःसां तक नं थ्व वज्रासन चाहिँ विनाश याये फइ मखु धकाः चाहिँ अथे जूसां तक नं हजारौं हजार न न्यासां तक नं व न न्याःगु खनाः ग्यानाः वसपोल दना बिज्याइ मखु धयाः चाहिँ धयातःगु दु। अपाय्‌सकं दृढतापूर्वक चाहिँ वसपोलं थ्व वीर्य याःगु जुल। थ्व वीर्य अथें थथेंयागु वीर्य मखुगु कारण जुल। उकिं अथे जुइ धुंकाः चाहिँ आः अबलय् मारं बिचाः याइ कि आः थ्व बोधिसत्व जिगु बन्धनं मुक्त जुल धायेव जिं हानं ग्रहण याये फइ मखु। थ्व बोधिसत्व जिगु बन्धनं मुक्त जुइत स्वइच्वं दु, मुक्त जुइ नं धयागु बिचाः यानाः चाहिँ वं थःगु मार सेनायात नं वा धकाः चाहिँ कचाकचा चाहिँ थः नं गिरिमेखला हस्तिया द्यःने गयाः चाहिँ बोधिसत्वयाथाय् वनी, थ्व बोधिवृक्ष दुथासय् वनी। अथे बोधिवृक्ष दुथासय् वनीबलय् चाहिँ अथे बिचाः यानाः वनीबलय् चाहिँ दक्व द्यःपिं नं ग्यात धकाः धाइ। अबलय् वसपोल बोधिसत्व बोधिवृक्षया क्वय् च्वनाच्वंगु अवस्थाय् शक्रं शंख पुयाच्वनी धाइ। थ्व शक्रं शंख पुल धायेव वं पुयुपति शंख 4 महिना तक सः वयाः तिनि दी धकाः धाइ। व थें तुं मेमेपिं ब्रह्मापिं, नागराजपिं वयाः थःथःगु कथं गीतिका धाधां व थें तुं ब्रह्मा वयाः बोधिसत्वयात छत्र कुइका च्वंगु अवस्था जुल। तर मार वःबलय् थ्व मार, वशवर्ती मार, थ्व मार सेना नाप हे, थ्व मार बल नाप ज्वना वःगु अवस्थाय् चाहिँ थ्व द्यःपिं दक्व ग्यात धकाः धाइ। द्यःपिं ग्यानाः थ्व कालनागराज धाइम्ह नागभवनय् च्वंम्ह नागराज ग्यानाः चाहिँ व थःगु हे नागभवनय् वन। ल्हाः निपतं हे थः म्हुतु तिनाः चाहिँ छुं नं सः हे पिहां मवय्क नागभवनय् थ्यंकः वन धाइ। व थें तुं शक्र गुलि ग्यात ले धाःसा थःगु शंख, विजयोत्तर शंख, उगु शंखया नां विजयोत्तर धकाः धाइ। थ्व विजयोत्तर शंख घानाः व थ्व चक्रवालया घेराय् च्वं वन धकाः धाइ, बिस्युं वन धकाः धाइ। अन वनाः सू वन। व थें तुं ब्रह्मा नं ग्यानाः चक्रवालया कुंचाय् वनाः चाहिँ बिस्युं वन धकाः धाइ। अथे बिस्युं वंबलय् भगवान बुद्धं चाहिँ छचाःखेरं स्वया बिज्याइ, स्वथाय् हे स्वया बिज्याइ कि अबलय् वसपोलं खंका बिज्याइ, थन सुं मरु आः। थन आः सुं नं वइच्वं मरु, सुं नं द्यःपिं नं मरु, तर वसपोलं खंका बिज्याइ कि मार चाहिँ उत्तर दिशापाखें थःगु सेना ब्वना वइच्वं दु। मारं बिचाः याइ कि झीसं न्ह्यःनं वनाः चाहिँ वसपोल बोधिसत्वयात आः वसपोल बोधिसत्व नाप युद्ध याये फइ मखु, उकिं झी लिउनं वनाः चाहिँ वसपोलयात प्रहार यायेमाः धकाः चाहिँ, आक्रमण यायेमाः धकाः चाहिँ इपिं उत्तरपाखें वइच्वं जुल। अबलय् बोधिसत्वं बिचाः याना बिज्याइ कि थुलिमछि सेनापिं, थुलिमछि मनूपिं, थुलिमछि जनपिं चाहिँ ब्वना हयाः जि छम्ह याकःचा नाप ल्वाः वल। थुलिमछि सेना ज्वनाः चाहिँ जि याकःचा नाप ल्वाः वल धकाः बिचाः यानाः चाहिँ वसपोलं अबलय् जितः आः सुनं सेनापिं मरु। जि थन म्हस्यूपिं, सःस्यूपिं धइपिं नं सुं नं दु मखु। उकिया कारणं यानाः जि थःम्हस्यां यानागु पारमिता, 10 पारमिता हे जिं आवर्जना याये लुमंके धकाः चाहिँ वसपोलं अबलय् थःगु 10 पारमिता लुमंका बिज्यात, आवर्जना याना बिज्यात। व आवर्जनाया रूपं हे जि थ्व 10 पारमिता धयागु शस्त्रं हे थ्व मारबल पराजय याये, मार विजय याये धकाः बिचाः यानाः वसपोलं 10 गू पारमिता हे हानं हानं लुमंका बिज्यात, आवर्जना याना बिज्यात। 10 गू 10 पारमिता झीसं स्यू। दानं शीलञ्च नेक्खम्मं धयागु गाथां झीत कनातःगु दु। थ्व 10 गू हे पारमिता वसपोलं हानं हानं आवर्जना याना बिज्यात। अथे आवर्जना याःबलय् व मारबल इमिसं गय् यानाः बिचाः यानाः आक्रमण यायेत वःगु खः, अथे याये मफुत। अले वया कारणं यानाः चाहिँ हानं मारं चाहिँ बिचाः यात, थ्व प्रधान मारं चाहिँ छु बिचाः यात, वसवर्तिं जिं याःसा थथे याना मखु, थ्व सिद्धार्थ कुमार आः याःसा थन दनावनेगु कथं हे जिं आक्रमण यायेमाः धकाः वं गुंगू प्रकारया वर्षा वय्‌की। गुंगू प्रकारया वर्षा गय् ले धाःसा पहिलां वं फय् वय्‌की, तसकं फय् वय्‌की। व फय् गय् तसकं वयागु खः ले धाःसा लिक्क लिक्क च्वंपति योजन, अनेकौं योजन तापाक दुपति पर्वत, सिमा, महावृक्ष तक नं चकनाचुर जुयाः वनेगु कथं फय् वःकूसां तक नं हे अपाय्‌सकं फय् वय्‌कलं हे अबलय् कनातःगु दु कि वसपोल बोधिसत्वया आनुभावं यानाः, पुण्यया आनुभावं यानाः वसपोलया चीवरया क्वँचा तक नं हे व फय् नं यानाः मसं धकाः धयातःगु दु। व थें तुं अय् यानाः नं मजियाः वं हानं वा वय्‌की। व वा नं गपाय्‌सकं वय्‌की ले धाःसा थ्व वां यानाः पृथ्वी हे प्वाः प्वाः गनी यः धकाः धयातःगु दु। अपाय्‌सकं वा फय् वय्‌काः नं अबलय् नं वा वय्‌कूसां तक नं व वां चाहिँ वसपोल बोधिसत्वयात छप्ति नं मथ्यू। गथे धयातःगु दु ले? तुषार झीगु, झीत किल ल्हायेगु गुलि झी प्याइ। व तुषारया फुतिं यानाः गुलि प्याइ खः, उलि तक नं मप्याः धकाः चाहिँ, व फुतिया रूपं तक नं फुतिं गुलि प्याइ खः, उलि तक नं मप्याः धकाः चाहिँ कनातःगु दु। अपाय्‌सकं वा फय् वय्‌कूसां तक नं। अले अय् यानाः नं मजियाः वं चाहिँ पाषाण वस्स धकाः धाइ। पाषाण धयागु ल्ह्वं खः, ल्ह्वंया वा वय्‌की, ल्ह्वंया बर्सात वय्‌की, दक्व पर्वत अय् चकनाचुर यानाः बोधिसत्वया पाखे दक्व आक्रमण जुइगु हिसाबं यानाः चाहिँ वं ल्ह्वं कय्‌का छ्वइ। व ल्ह्वं कय्‌कूपतिकं हे ल्ह्वं दक्व नं बोधिसत्वया लिक्क थ्यने धुंकाः चाहिँ दिव्यया रूपं दिव्य माला जुयाः चाहिँ वसपोलया चरणय् कुथुं वनी धकाः धयातःगु दु। व थें तुं अथे नं मजियाः ल्ह्वं कय्‌का छ्वयाः ल्ह्वंया बर्सात यानाः नं मजियाः व धुंकाः वं व मारं चाहिँ आयुध बर्सात पिकाइ, पहारण वस्सं धकाः धाइ। आयुधया बर्सात कय्‌का छ्वइ। छगू छगू अनेकौं प्रकारया आयुधया बर्सात छ्वःसां तक नं, थ्व बर्सात याःसां तक नं, अबलय् नं बोधिसत्वया लिक्क थ्यने धुंकाः व आयुध बर्सात नं, आयुध नं दक्व दिव्य स्वां जुयाः चाहिँ वसपोलया चरणय् कुथुं वन धकाः चाहिँ धयातःगु दु। व थें तुं व धुंकाः अंगार वस्सं धकाः धाइ, अंगार वस्सं धयागु ह्याउँग्वाःया बर्सात। व ह्याउँग्वाः नं ह्याउँसे ह्याउँसे च्वंगु, मि थें ह्याउँसे च्वंगु बर्सात, व ह्याउँग्वाःया बर्सात पिकाल धकाः धाइ। व अथे जूसां तक नं वसपोल बोधिसत्वया लिक्क थ्यने धुंकाः व ह्याउँगु मिथें जाःगु ह्याउँग्वाः नं दक्व नं, थ्व कोइला नं दक्व हे दिव्य स्वां थें जुइक, दिव्य स्वां जुयाः चाहिँ वसपोलयु चरणय् कुतुं वन धकाः धाइ। व थें तुं व यानाः नं मजिया, थथे यानाः ल्ह्वं कय्‌का छ्वयाः नं, ह्याउँग्वाः छ्वयाः नं, अथे कय्‌का छ्वयाः नं आयुध बर्सात याःसां तक नं मजिया, वं लिपा ककुलवस्सं, ककुलवस्सं धयो खरानी बर्सात पिकना छ्वइ। खरानी बर्सात पिकाःसां तक नं व नं बोधिसत्वयाथाय् थ्यने धुंकाः चाहिँ चन्दनयो चूर्ण थें जुइक चाहिँ वसपोल बोधिसत्वयाथाय् थ्यंका वने धुंकाः चाहिँ चन्दनयो रूपं चाहिँ कुतुं वन धकाः धयातःगु दु। व थें तुं हे व धुंकाः चाहिँ कललवस्सं धकाः धाइ। कललवस्सं धयो ध्याचःयो बर्सात याइ। थ्व ध्याचःयो बर्सात याये धुंकाः नं आः न्हापा न्हापा यानागु दक्व वां यानाः नं मजिया, वाफय् नं यानाः नं मजिया, आयुध बर्सात याःसां मजिल, ल्ह्वंयो बर्सात याःसां मजिल, ह्याउँग्वाःयो बर्सात याःसां मजिल, व थें तुं खरानीयो बर्सात याःसां मजिल, थ्व छुं नं याःसां नं मज्यू अवस्थाय् ध्याचःयो बर्सात याना छ्वल। ध्याचःयो बर्सात याःबलय् नं अबलय् वसपोल बोधिसत्वयाथाय् थ्यंकः वने धुंकाः झी विलेपनं धकाः धाइ। विलेपन धयो नस्वाःगु चिज खः। आःयो झीसं हिसाबं कायेगु खःसा चाहिँ थ्व क्रिमयो हिसाबं काःसां ज्यू। झीगु म्हय् बुल्युपति नस्वाःगुपति चिज वस्तुत चाहिँ विलेपनं धकाः धाइ। थ्व ध्याचः वांछ्वःगु अवस्थाय्, ध्याचःयो बर्सात याःगु अवस्थाय् नं अयो क्रिमयो थें बर्सात जुल। वसपोल बोधिसत्वयाथाय् व ध्याचः थ्यने धुंकाः नस्वाःगु वस्तु जुल धकाः कनातःगु दु। अय् यानाः नं मजिया चाहिँ वालिकावस्सं, वालिकावस्सं धयो फियो बर्सात यात। फियो बर्सात यानाः नं वसपोल बोधिसत्वयाथाय् थ्यने धुंकाः व फि दक्व स्वांयो कथं हे, दिव्य स्वांयो कथं हे वसपोलयो चरणय् कुतुं वन धकाः धयातःगु दु। थथे च्याता प्रकारयो बर्सात यानाः नं अझ नं मज्यूगु कारणं यानाः वं अले लिपा छु यात ले, अन्धकारयो बर्सात पिकाल धकाः धाइ। छचाःखेरं अन्धकारय् अन्धकार मचय् यानाः बोधिसत्वयापाखें नं अन्धकारय् छ्वल, तर अथे छ्वःसां तबिनं गथे सूर्य उदय जुइ धुंकाः, सूर्योदय जुइ धुंकाः, सूर्य लुया वये धुंकाः अन्धकार मरया वनी खः। व अन्धकार नं अथे मचय् यायां अन्धकारयो बर्सात याःबलय् वसपोल बोधिसत्वयाथाय् थ्यने धुंकाः व दक्व अन्धकार मरया वनाः सूर्य लुइबलय् गथे जः वइ खः, अथे जः वल धकाः धयातःगु दु। थ्व गुंगू प्रकारयो बर्सात पिकाःसां तक नं हे वं वसपोल बोधिसत्वयात दमन याये मफुत। अले व उकिया कारणं यानाः हानं बोधिसत्वयाथाय् लिक्क वनाः वं धाः वनी कि, छं छु कारणं यानाः थ्व वज्रासन थःयो यानागु खः, छ थनं दना हुँ। थ्व छंगु वज्रासन मखु, थ्व जिगु वज्रासन खः। थ्व पर्यंक जिगु खः, छंगु मखु, छ थनं दना हुँ धकाः चाहिँ वं कनी। वं अथे कनीबलय् चाहिँ बोधिसत्वं धया बिज्याइ कि, छं थ्व जिगु खः धायेत छु साक्षी दु? छु साक्ष्य तयाः चाहिँ छं थ्व जिगु खः धयागु दु? छं गबलें नं दान पारमिता पुरे यानातःगु नं मरु। छं अथें तुं 10 पारमिता पुरे यानातःगु नं मरु। छं उपपारमिता पुरे यानातःगु नं मरु। छं परमार्थ पारमिता पुरे यानातःगु नं मरु। अथें तुं छं लोकार्थचर्या यानातःगु नं मरु। ज्ञात्यर्थचर्या यानातःगु नं मरु। बुद्धिचर्या यानातःगु नं मरु। छं थ्व छुं नं याना मतः। उकिं थ्व कारणं यानाः थ्व आसन छंगु निम्ति मखु, जिगु निम्ति खः, जितः योग्यगु खः धकाः चाहिँ वसपोलं धया बिज्याइ। अले अथे धाये धुंकाः नं वया हानं अझ तनं चुर चुर जुयाः चाहिँ थ्व मारं थःके दुगु चक्र आयुधं कय्‌का छ्वइ। व चक्र आयुधं कय्‌का छ्वये धुंकाः नं वसपोल बोधिसत्वयाथाय् थ्यने धुंकाः व वितान, वितान धयो झीसं इचां, मखुसा पालयो हिसाबं चाहिँ व स्वां जुयाः पालयो हिसाबं चाहिँ वसपोल बोधिसत्व च्वनाच्वंगु व वज्रासनय् चाहिँ च्वय् अथे थात धकाः चाहिँ कनातःगु दु। अले अथे जूबलय् हानं बोधिसत्वं हे मारयाके न्यनी कि छं छुयो साक्षी तयाः चाहिँ थ्व आसन, थ्व पर्यंक छंगु खः धयाः धयागु खः। यदि छं साक्षी क्यने फुसा का क्यँ धकाः धया बिज्याइ। अथे धया धुंकाः चाहिँ मारं नं अबलय् थः जव ल्हाः क्यनाः का थुपिं हे जिगु साक्षी खः धकाः चाहिँ वं क्यनी। अथे साक्षी खः धयाः जव ल्हाः ल्ह्वनीबलय् उइ दक्व मार सेनापिं हे खः खः, जि साक्षी दु, जि साक्षी दु धाधां चाहिँ इमिसं घोषणा याइ। अथे घोषणा याइबलय् नं थ्व पृथ्वी हे कम्पन जुइ, थ्व पृथ्वी हे विनाश जुइ कथं सः पिहां वल धकाः चाहिँ अपाय्सकं इमिसं घोषणा याल धकाः चाहिँ धाइ, साक्षीया रूपं। अले अबलय् का मारं नं धाइ, का अय्सा सिद्धार्थ, छंगु साक्षी छु दु ले? छं थ्व आसन छंगु खः धायेत छंगु साक्षी छु दु ले धकाः न्यनी। अबलय् न्यनीबलय् चाहिँ वसपोल बोधिसत्वं धया बिज्याइ, जिगु थ्व साक्षी, थ्व हे साक्षी खः धायेत सचेतनिक जूपिं सुं नं मरु, तर अचेतनिक थ्व पृथ्वी जक हे खः, जिं यानागु दान पारमिताया साक्षी दुम्ह धइम्ह धकाः चाहिँ वसपोलं अथे धया बिज्याना। हानं धया बिज्याइ कि जिं थ्व पारमिता पुरे यानागु अवस्थाय्, न्ह्यागु अवस्थाय् नं पुरे यानागुपति जन्मया व जन्मलय् पुरे यानागुपति दान पारमिताया बारे ला खँ हे म्वाःल। व ला अथें त्वःताति, जिं वेस्सन्तर जुजु जुयाः जन्म काःगु अवस्थाय् जिं न्हय्कः तक थ्व महापृथ्वीइ भूमिकम्प जुइक जिं दान ब्यूगु दु। अकय्त सप्त शतक महादान धकाः धाइ। न्हय्कः तक, न्हय्गू आकारं दान ब्यूत चाहिँ थ्व सप्त शतक महादान धकाः धाइ। थ्व दान जक हे जूसां नं, थ्व हे साक्षी तयाः थुकय्त जक, थ्व हे कयाः जक जूसां नं थ्व महापृथ्वी साक्षी जुइ धकाः चाहिँ वसपोलं बिचाः यानाः कनाः वसपोलं धया बिज्याइ। थ्व जिं ब्यूगु दान, वेस्सन्तर जुजु जुयाः जन्म जूगु अवस्थाय् जिं ब्यूगु दानयात छ साक्षी खः कि मखु, मतलब थ्व अचेतनिक पृथ्वी छ साक्षी खः कि मखु धकाः चाहिँ वसपोलं थःगु जव ल्हाः न्ह्याका बिज्याइ, पृथ्वीपाखे स्वका बिज्याइ। अथे धाये साथ हे, अथे स्वका बिज्याये साथ हे थ्व महापृथ्वी कम्पन जुल धकाः धाइ। अनेकौं अनेकौं प्रकारं चाहिँ कम्पन जूगु अवस्थाय् चाहिँ व गपाय्सकं कम्पन जुल ले धाःसा थ्व भूमिकम्प जुइबलय् झीसं स्यू कि सः नं वइ। व कम्पन गथे जुल ले धाःसा व मारयात साक्षी ब्यूपिं मार सेनापिन्सं गुलि सः वय्कल, व स्यां अज्ज सः वय्क चाहिँ थ्व महापृथ्वी कम्पन जुल धकाः चाहिँ धयातःगु दु। झीसं अझ थ्व महापृथ्वी कम्पन जूगुलिं चाहिँ झीसं अथें जक थुइके माःगु कारण नं छगू दु कि वसपोल बोधिसत्वया हे जुइमा, वसपोल बुद्धया हे जुइमा, न्ह्यागु अवस्थाय् नं व आश्चर्य कथं भूमिकम्प जुइबलय् गबलें नं सत्त्वपिन्त हिंसा जुइगु कथं चाहिँ भूमिकम्प जुइ मखु धइगु खँ चाहिँ झीसं थुइके माः। आः झीसं स्यू, मेमेगु अवस्थाय् झीसं बिचाः यानागु मयानागु अवस्थाय् महापृथ्वी कम्प जुल धायेगु। थ्व महापृथ्वी हे कम्प जुइगु नं मखु, महापृथ्वी नं अझ थाय् थासय् जक कम्प जुइगु खः। अबलय् चाहिँ यक्व विनाश जुइ। तर थ्व बुद्धपिनिगु, बोधिसत्त्वपिनिगु आश्चर्य रूपं यानाः, वसपोलपिनिगु आनुभावं यानाः थ्व पृथ्वी कम्प जुइगु अवस्थाय्, भूमिकम्प जुइगु अवस्थाय् गबलें नं सत्त्वपिन्त, प्राणीपिन्त चाहिँ हानि चाहिँ जुइ मखु, इमिगु विनाशया कारण चाहिँ जुइ मखु धइगु चाहिँ झीसं न्ह्याबलें नं थुइका तयेमाः। उकिं थ्व अवस्थाय् नं थ्व महापृथ्वीया कम्पन जुल। थ्व महापृथ्वी भूमिकम्प वःबलय् व मार सेना हे ग्यानावन। व मार सेना ग्यानावनाः थःथःम्हस्यां स्वंगू स्वंगू पतिकं स्वंगू स्वंगू दिसाय् इपिं बिस्युं वन धकाः धाइ। थःम्हस्यां फिनातःगु वस्त्रया हे इमि बिचाः मवः। थःम्हस्यागु वस्त्र हे अनं तुं हे त्वःताः, थःगु सजय् यानातःगु आवरण नं अनं तुं हे त्वःताः, व वस्त्रया बारे हे बिचाः मयासें, आवरणया बारे हे बिचाः मयासें इपिं बिस्युं वन धकाः धयातःगु दु। उकिं अथे बिस्युं वने धुंकाः चाहिँ द्यःपिन्सं चाहिँ बिचाः याइ। अय्‌सा थ्व मार चाहिँ पराजय चाहिँ जू हे खः। थ्व मारपिं बिस्युं वने धुंकल धयागु बिचाः यानाः बोधिसत्वं चाहिँ मार विजय याना बिज्याये धुंकल, मार चाहिँ पराजय जुइ धुंकल धयागु खँ थुइकाः चाहिँ इपिं व न्हाचः धयाथें बिस्युनाच्वंगु थासं पिहां वयाः नागपिं थः नागगणपिं हे सःताः, सुपर्णपिं सुपर्णगणपिं हे सःताः, देवगणपिं द्यःपिं देवगणपिं नं सःताः, थः ब्रह्मपिं नं ब्रह्मगणपिन्त सःताः चाहिँ छगू छगू प्रकारं थःथःगु ल्हातिइ धुँ धुपाँय् ज्वनाः स्वां ज्वनाः चाहिँ वसपोल बोधिसत्व च्वना बिज्याःगु व बोधिमण्डलय् वनाः, व वज्रासन लिक्क वनाः, व पर्यंकय् वनाः चाहिँ वसपोलयात गाथा धाधां पुजा यात, स्वां धुँ धुपाँय् नं पुजा यात धकाः धाइ। जयो हि बुद्धस्स सिरिमतो अयं मारस्स च पापिमतो पराजयो। उग्घोषयुं बोधिमण्डे पमोदिता जयं तदा नागगणा महेशिनो धकाः धयातःगु दु। जयं हि बुद्धस्स सिरिमतो अयं। अयं जयो थ्व विजय धयागु सिरिमतस्स बुद्धस्स, श्रीमत् झी थ्व भगवान बुद्धयागु खः, थ्व जय धयागु, थ्व जित धयागु भगवान बुद्धयागु खः, बुद्धयागु खः। व थें तुं मारस्स च पापिमतो पराजयो। थ्व पराजय धयागु पापीम्ह मारयागु खः। पापीम्ह, पापीमा धकाः झीसं मारयात नं धायेगु जुइ। मार धयागु नं मारयात हे खः। पापीमा धकाः धयागु मार धयागुयात पर्याय वचन खः। तर थन विशेष कथं विशेषणया रूपं मिले यानातःगु जूलिं थ्व पापीम्ह मारया पराजय खः थ्व। उकिं छु जुल ले? पमोदिता नागगणा, व थें तुं देवगणा, व थें तुं सुपन्न संघ धयागु नागगणा धयागु नाग समूहपिं, देवगणा धयागु देव समूहपिं, व थें तुं ब्रह्मगणा, ब्रह्मगणपिं, व थें तुं सुपन्न संघ, सुपर्ण संघपिं, थुपिं दक्वं पमोदिता, प्रमुदित जुयाः लय्‌लय्‌तानाः चाहिँ बोधिमण्डे, थ्व बोधिमण्डलय् थन बोधिवृक्षय् लिक्क वयाः, महेशिनो जयं उग्घोषयुं, महेशिनो धयागु भगवान बुद्धयागु जयया बारे, थ्व विजयया बारे उग्घोषयुं घोषणा यात। इमिसं चाहिँ गीतिका अनेकौं प्रकारं चाहिँ लय्‌लय्‌तानाः थ्व गीतिका धाल धकाः चाहिँ कनातःगु खः। उकिं थथे यानाः वसपोलं मार पराजय याये धुंकाः व हे बहनी खुन्हु, थ्व वैशाख पुन्हिया बहनी खुन्हु चाहिँ प्रथम यामलय् चाहिँ पूर्वे निवासानुस्मृति, मतलब पुब्बे निवासानुस्सति, मतलब न्हापांगु जन्मया खँ थुइके फुगु ज्ञानयात चाहिँ झीसं पुब्बे निवासानुस्सति धकाः धाइ। थ्व प्राप्त याना बिज्यात, पुब्बे निवेशानुस्सति ज्ञान प्राप्त याना बिज्यात। व थें तुं मध्यम यामलय् चाहिँ वसपोलं दिव्य चक्षु उत्पन्न याना बिज्यात। थ्व दिव्य चक्षुलय् दुने चतुपपात ज्ञान धयागु दयाच्वनी। चतुपपात ज्ञान धयागु छु ले धाःसा सत्त्वपिनि, प्राणीपिनि च्युति व उत्पन्न जुइगु बारे खंके फुगु ज्ञानयात चाहिँ चतुपपात ज्ञान धाइ। थ्व हे दिव्य चक्षु नं जुयाच्वंगु जुल। थ्व दिव्य चक्षु ज्ञान नं वसपोलं प्राप्त याना बिज्याइ। व थें तुं पश्चिम यामय्, मतलब प्रतिपदा दिनया न्हापां, सुथय् न्हापनं झीगु आःयागु हिसाबं स्वयेगु खःसा, झी ईयागु हिसाबं स्वयेगु खःसा, 2 बजेनिसें गबलय् तक सूर्द्यः लुया मवइ तिनि, अरुण धयागु लुया मवइ तिनि, अबलय् तक चाहिँ झीसं थ्व पश्चिम याम धकाः धाइ। थ्व पश्चिम यामय् ला चाहिँ वसपोलं प्रत्याकार धर्म, पच्चयाकार धर्म, अर्थात् पटिच्च समुप्पाद धर्म लुमंकाः खंकाः चाहिँ वसपोलं सर्वज्ञता ज्ञान प्राप्त याना बिज्यात धकाः चाहिँ धयातःगु दु। उकिं थथे यानाः चाहिँ वसपोल मार विजय यानाः बुद्धत्व प्राप्त याना बिज्यात, सर्वज्ञता ज्ञान प्राप्त याना बिज्यात। थ्व ज्ञान प्राप्त जूगु नं अथे हे मखु, वसपोलं ध्यानया कथं वःसां नं प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान बिस्तारं लस्करं हे वया। व थें तुं अरूपावचर ध्यान नं आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चञ्ञायतन, नेवसंञ्ञानासंञ्ञायतन कथं हे याना हे वया। व अष्टसमापत्ति हे उत्पन्न याना, प्राप्त याना, हानं व हे अष्टसमापत्ति कथं विपश्यना याना, विदर्शना याना, व विदर्शनाया रूपं चाहिँ स्रोतापत्ति मार्ग, स्रोतापत्ति फल, सकृदागामी मार्ग, सकृदागामी फल, अनागामी मार्ग, अनागामी फल, व थें तुं अर्हत मार्ग, अर्हत फल यायां हे थथे यानां तुं हे लस्करं थ्व मार्गं हे वया चाहिँ मार्ग व फल अवबोध याना, प्रत्यक्ष याना, साक्षात्कार याना चाहिँ वसपोलं सर्वज्ञता ज्ञान प्राप्त याना बिज्यात। अबलय् हे वसपोलं थ्व हे पश्चिम याम अवस्थाय् हे, थ्व पश्चिम यामय् हे वसपोलं प्रत्याकार धर्म अर्थात् पटिच्च समुप्पाद धर्म नं लुमंका बिज्यात धकाः नं धयातःगु दु। थ्व हे पटिच्च समुप्पाद लुमंकु लुमंकुं हे विदर्शना यायां हे अर्हत मार्ग प्राप्त जूगु खः। थ्व पटिच्च समुप्पाद हे खः झीसं भगवान बुद्धया धर्मया बारे खंके माःगु, झी यक्व यक्व थुइके माःगु चिज नं थ्व पटिच्च समुप्पादया बारे हे खः। झीसं आः लिपा लिपा वयूपति धर्मदेशनालि फतलें फतले थ्व पटिच्च समुप्पादया बारे नं छत्वाःचा कनाः जक झी मेगु हप्ताय् वने, वसपोलं बुद्धत्व प्राप्त जुइ धुंकाः बिते याना बिज्याःगु न्हय्गू हप्ताया बारे कनेगु जुइ। उकिं आःयात चाहिँ झीसं थ्व बुद्धत्व प्राप्त जूगु अवस्थाय् हे झीसं थनं तुं हे थ्व धर्मदेशना क्वचाय्का छ्वये। व थें तुं वसपोलं कना बिज्याःगु उदान वाक्यया बारे नं झीसं मेगु हप्ताय् हे कने, छाय् धाःसा थ्व उदानया बारे नं झीसं भाणक परम्परा व, मतलब महावग्ग पालिलि, महावग्ग पालि धयो विनय पिटकलि वयूपति ग्रन्थ खः। व थें तुं उदान पालि धयो झी सूत्र पिटकलि वयो ग्रन्थ खः। व अन वयो, थ्व ग्रन्थलि वयो व थें तुं वसपोलं सर्वज्ञता ज्ञान प्राप्त याना बिज्याये धुंकाः अनेक जाति संसारं धकाः कनातःगु उदान, ल्हानातःगु उदान वाक्य गयो खः, गय् यानाः थ्व पाइ धयो बारे नं झीसं मेगु हप्ताय् कने। उकिं आःयात झीसं अनेक जाति संसारं सन्धाविस्सं अनिब्बिसं गहकारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं। गहकारक दिट्ठोसि पुनगेहं न काहसि सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विसंखितं। विसंखारगतं चित्तं पन्हानं खयमज्झगा धकाः चाहिँ वसपोलं उदान वाक्य चाहिँ ल्हाना बिज्यात। वसपोलं छु धया बिज्याःगु ले? अनेक जाति संसारं सन्धाविस्सं अनिब्बिसं गहकारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं। गहकारकं गवेसन्तो, थ्व छेँ दय्कीम्ह गृहकारक मामा, मामा, थ्व गृहकारक चाहिँ छाय् धाःगु ले? तृष्णा यानाः चाहिँ झी न्ह्याबलें नं थ्व संसारय् जन्म जुइगु खः। थुके विस्तार कथं कनेगु झी मेगु हप्ताय् याये। थन आः झीसं सरल कथं स्वयेगु खःसा, थ्व गृहकारक मामा, मामा, जि संसारय् अनेक जाति संसारं, अनेकौं जाति, अनेकौं हजारौं हजारौं जाति जन्म जुयाः आत्मभाव कयाः चाहिँ सन्धाविस्सं अनिब्बिसं, जि ब्वाँय् ब्वाँय् वनाः जि थन थ्व संसारय् संसरण जुजुं वनाः अनेकौं जाति, न्ह्याबलें जाति दुःख, जरा दुःखले नं कय्‌कयाः हे जि न्ह्याबलें थ्व संसारय् संक्रमण जुयाच्वना। तर आः छु जुल ले? गहकारक दिट्ठोसि पुनगेहं न काहसि, हे गृहकारक, छन्त जिं आः खंके धुन। छं आः हानं हानं छेँ दय्‌के दइ मखु। पुनगेहं न काहसि। सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विसंखितं। फासुका धयागु त झीसं धायेगु खःसा, झीसं फासुका धयागु थुइकेत झीत तसकं हे अःपु जुइ, झीसं कुसा स्वल धाःसा। झीसं कुसा चाय्‌कल धायेगु, व दण्डी दक्व, कुसाय् च्वंपति दण्डी दक्व बिचय् लाक्क हे सम्बन्ध जुयाच्वनी। अय्‌त चाहिँ फासुका धकाः धाइ। झी अंग्रेजीं धायेगु खःसा रिब्स धकाः धाइ। व थें तुं फासुका धयागु अर्थ झी थ्व, जिं थ्व परिवर्तन यानागु मिले नं मजुइ नं यः, तर कम्मरयात नं झीसं थ्व रिब्स धकाः धाइ। झीगु अस्थि दक्व अन सम्बन्ध जुयाच्वनी। वया हिसाबं चाहिँ फासुका धाःगु खः। तर छेँय् च्वंगु फासुका धयागु गय् ले? छेँय् च्वंपति दक्व सिँ, मतलब सिँ दय्‌कातःगुपति, सिँया छाना दुगुपति, दक्व छेँय् च्वंपति, झीगु कुसाया हिसाबं स्वल धायेगु, कुसायापति दण्डी गय् यानाः सम्बन्ध जुयाच्वंगु दु बिचय्। अय् हे छाना दुगुपति छेँया हिसाबं स्वल धायेगु, व दक्व छानाय् च्वंपति तयातःगु सिँ दक्व बिचय् लाक्क सम्बन्ध जुयाच्वनी। अले बिचय् च्वंपति थ्वयात हे चाहिँ झीसं फासुका धकाः धाइ। थुकियात चाहिँ थ्व हे फासुका धयागुपति चाहिँ जिं आः सब्बा ते फासुका भग्गा, छंपति थ्व दक्व फासुकात जिं आः मदय्‌का छ्वयेन, जिं त्वःल्हुका छ्वयेन। उकिं विसंखारगतं चित्तं तण्हानं खयमज्झगा। उकिं छु जुल ले, जिं थ्व तृष्णां जि आः मुक्त जुइ धुन। थ्व तृष्णा कयातःगुपति थ्व मन जिं आः खंके धुन, तृष्णायात खंके धुन। थ्व तृष्णां जि मुक्त जुइ धुंकल। उकिं हानं हानं जि जन्म काइ मखु। चाहिँ वसपोलं थ्व उदान वाक्य चाहिँ धया बिज्याःगु खः, ल्हाना बिज्याःगु खः। उकिं थ्व व महावग्गपालिलय् वइगु उदान वाक्य गय् यानाः फरक जुइ खः धयागु नं झीसं मेगु हप्ताय् सीका काये। उकिं व थें तुं पटिच्च समुप्पादया बारे नं झीसं संक्षिप्त रूपं छु छु खः, गथे खः धयागु जक मेगु हप्ताय् झीसं सीका काये। उकिं आःयात थनं तुं हे मार विजय व बुद्धत्व ज्ञान लाभ याना कयाः वसपोलं चाहिँ उदान वाक्य ल्हाना बिज्यात धयागु खँ हे धयाः चाहिँ थनं तुं हे थौंया थ्व बाखं धर्मदेशना थनं तुं क्वचाय्‌का छ्वये। उकिं आः थौं ई नं भचा यक्व हे वने धुंकूगु कारणं यानाः चाहिँ झी थनं तुं हे देवी देवतापिन्त नं पुण्यानुमोदन याना छ्वये। व थें तुं दकलय् न्हापां झी मदया वने धुंकूपिं, झी थःथितिपिं, ज्ञातिबन्धुपिं गुलि नं दु, वय्‌कःपिं सकलें थ्व झीसं धर्मश्रवण यानाः, धर्मदेशना यानाः गुलि नं पुण्य सञ्चय यानाः थ्व दक्व पुण्य झी मदया वने धुंकूपिं ज्ञातिबन्धुपिन्त नं लाभ जुइमा, वय्‌कःपिनिगु परलोक जीवन नं सुखमय जुइमा, शान्तिमय जुइमा, निर्वाण लाभ याना कायेत नं वय्‌कःपिन्त नं थ्व पुण्य उपनिश्रय जुइमा धयागु मतिइ तयाः चाहिँ झीसं मदया वने धुंकूपिं ज्ञातिबन्धुपिं लुमंकाः पुण्य त्वःता छ्वये, पुण्यानुमोदना याये। इदं वो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं वो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। व थें तुं सकलें देवी देवतापिं नं थ्व पुण्य अनुमोदन जुइमा, द्यःपिं नं देवतापिं नं थ्व पुण्य अनुमोदन जुयाः निर्वाण लाभ याना कायेत नं वय्‌कःपिन्त नं देवी देवतापिन्त नं थ्व पुण्य हेतु जुइमा धयागु मतिइ तयाः देवतापिन्त नं झी पुण्य त्वःता छ्वये। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु शासनं। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देशनं। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु मं परन्ति। व थें तुं थन बिज्यानाच्वंपिं सकलें गुरुमांपिं भन्तेपिन्त, उपासक उपासिकापिन्त, व थें तुं सद्धर्म प्रेमी पासापिन्त, उपासक उपासिकापिन्त नं थ्व पुण्यया आनुभावं सकलें सकसितं नं भिं जुइमा, मंगलमय जुइमा, जय जुइमा, कल्याण जुइमा, व थें तुं छुं नं विघ्न बाधा मदयेमा, रोगं मकयेमा, रोग पीडा मदयेमा, व थें तुं झीसं थ्व यानागु पुण्यया रूपं झी सकसितं नं वसपोलं कना बिज्याःगु, बुद्धं कना बिज्याःगु चतुरार्य सत्य धर्म लाभ याना कायेत नं झीत नं थ्व पुण्य आनुभाव हेतु जुइमा, उपनिश्रय जुइमा धकाः चाहिँ झी सकसियां नं साधुकार बियाः चाहिँ कामना याये। अभिवादनसीलिस्स निच्चं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयुरारोग्यसम्पत्ति सग्गसम्पत्तिमेव च अथो निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु।